जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 10:21 हो गए हवय अउ मैं अभी अपन बर पानी गरम करे ल चढ़ा दी हूँ वाटर हीटर में, नहाए हूँ त, है ना, काबर के अंदर में घुसे घुसे नहाबे ना त ठंडा लगथे बाथरूम के अंदर, तेखर ले थोड़ा से गरम हो जाही त नहाहूँ। एती बर चिंटू, मैं चिंटू आए हूँ, एती बर बिही देखे बर, कितना फरे हे देखा था। कल टोरे रहिसे दीदी अउ चिंटू टोरे रहिसे न बेटा? हाँ। तोड़े थे ना बिही, आओ यहाँ बैठेंगे। ते मन ह तोड़ के मस्त खात रहिसे, मोर ऊपर रखे रहिसे। कीटो मारेगी। किसको? तुमको। क्यों? मैंने क्या किया? तुमने उधर बैठा तो। तो बैठा है तो दादी मार देगी? तो दादी का थोड़ी ना सीढ़ी, वो तो सबका सीढ़ी है, जितने भी रहते हैं उनका सबका सीढ़ी है, तो सब बैठ सकते हैं उसमें, है ना? है ना, मैं गुड बोली ना। और कल कौन बिही तोड़ा था? मैं और मम्मी और दीदी और दीदी। हाँ, वो दो जने दीदी आए थे, है ना? हाँ। हाँ, तो मेरे लिए भी रखे थे ना तुम लोग, गुड हो ना? फिर जब मैं आई तो चिट्टू तो सो गया था ना? हाँ, उसके बाद हम लोग घूमने गए थे बुआ दादी के घर, फिर वहाँ भी बहुत सारा बिही था ना? आज चाचू आएंगे ना छोड़ने के लिए चिट्टू के लिए बिही। हाँ। और तुहर मामा चल दिए हवय जरहा गाँव, है ना? काबर के हमन के सोसाइटी ले चावल लाना है ना, त जेखर नाम म रहिथे ना कार्ड ह, ओही मन ला देथे, अउ बाकी दूसरा कोई ले दे, त गे हवय ओहा लाए बर, शाम तक आ जाही, कल आही ओहा, है ना? अउ हमन के डेचकी करहिया ले रहे हैं ना, वो बड़े-बड़े, काबर के छोटे-छोटे हवय, अउ थोड़ा सा वो बड़े-बड़े ले रहे ना, मत जा बेटा उधर, बड़े-बड़े ले रहे ना, तो ये मन ला लेके आही, अउ मच्छरदानी भी लेके आही, काबर के चिंटू ला मच्छर काटथे ना, त मच्छरदानी ला भी लेके आही ओहा, त गे हवय, है ना? अउ एक पर के आईलाइनर मिट गए हवय। हेलो गाइस। ए गाइस, इधर आ guys. Hello guys, hello guys कह देगा। अउ पास में ना तालाब है ना, उहें कल ना गौरी गौरा ठंडा करे लाइस, तोहर मामा गे से, लेकिन वो मोर मोबाइल ला लेके नहीं गे से, ओखर मोबाइल में ना वीडियो नहीं बने, क्वालिटी अच्छा नहीं है ना ओखर फोन के ना, तेखर ले त नहीं लेके गे रिस त नहीं बनाइस हे, नहीं तो फिर देखा रहितेन, है ना बेटा? एक चिंटू बोलो, एक चिंटू। मेरे कपड़े को खींचो, क्या कपड़े को खींचोगे तो फट जाएगा तो। तो नया ले लेना तुम, पैसा नहीं है तुम्हारे पास? ए। फिर और खींचोगे तो वो भी फट जाएगा। तुम और पैसा लेके ना कपड़ा ले लेना अपने लिए। पापा सीधा नहीं होया, मैं इसको सीधा करूंगा। हाँ, ये राखी पहने हुए तेरे में गणेश भगवान हुए, तो इला पप्पा सीधा नहीं है तो उसको सीधा करूंगा कहते। ये पप्पा उल्टा हो गया। वैसे, वैसे लगेगा मैं चुकलू। पप्पा उल्टा है। चिंटू देख तो, देख तो इधर देख तो, फोटो खींचूंगी, देख ना। ए चिट्टू देखो ना, तुम तो देखते नहीं हो गाइस। इसको तो गार्डन लेके कोई नहीं जाएगा। कोई लेके जाएगा? लो ना, किस्ती दे दो एक ठो, फिर मैं लेके जाऊंगी, दोगे तो। जल्दी दो, जल्दी दो गाइस, मैं जा रही हूँ। फिर मैं घूमू चले जाऊंगी तो चिट्टू को कौन प्यार करेगा? हाँ, मुझे तो कोई प्यार नहीं करता, मुझे कोई किस्सी नहीं देता। अइसने बोलबे ना, तहाँ पे रहे, आ जैसे तहाँ पे प्यार का चिपोटरू करके वो किस्सी देके, है ना बेटा? कौन आया, कौन आया? ट्रैक्टर आया, ट्रैक्टर आया, चिट्टू को पकड़ के ले जाएगा ट्रैक्टर। तो चला चलथन, अब देखबो पानी भी गरम हो गया होही ना, त नहाबो, ठंडा लगत हे। ए मेर ना ज्यादा ठंडा लगथे मेरे, काबर के धुकथे ना, तेखर ले, है ना चिंटू? पेड़ वेड़ है ना। और दरवाजा मैं कर देता हूँ बंद। बंद करोगे तो क्या होगा? मैं उतना फिर बार बार के बाहर खुल जाऊंगी। खिड़की खुला है एक बार के, तो इधर से स्पाइडरमैन बन के बाहर खुल जाऊंगा। क्या मैं खिड़की भी बंद कर दूँ तो? या मेरा काम हो गया, गुड। अब मैं कहाँ घुसूंगा? तुम कैसे घुसोगे? तुम घर में रहोगे, घुसो मत किधर। तो चल, अब मैं नहा वहा लेता हूँ, तैयार हो लेता हूँ, फिर मोला 12 बजे जाना है सिलाई सीखे। फोन आ रहिस ओखर, आज 12 बजे आना, मैं अपने बच्चे को लेने जाऊंगी, अइसे कहिके। काबर के ओखर लइका स्कूल जाथे शायद ना, तो स्कूल ले लेहे वही जाही, तेखर लिए। त लेहे ल जाहूँ, अइसे कहिके मोला फोन लगाए रहिसे। त मैं कहेंव ठीक है, अइसे कहिके, काहे के अगर मैं 12 बजे से पहले चल देतेंव अउ खुले नइ रहितिस, त मोला वेट करे ल पड़तिस ओमे। त 12 बजे आबे कहिसे। अउ एती बर खाना पीना बन गे हे, आज भांटा आलू बने हे, अउ भुंजात रहिस ना, ओतका टाइम तुम्हर मामा अउ भैया ला भुंजिया दे देंव, काबर के लेट हो जातिस तेखर ले। अउ बने हे भाजी, मुरई भाजी। कति हे भाई, कति हे भाई? एमे रखाए हे भात के साथ मुरई भाजी। त चला नहा वहा लेबो ना, ओखर बाद फिर मिलबो। ठीक। तो आज नानू भिड़ गे हे काम म। ए घर के हुलिया चेंज होने वाला है संगवारी हो, तो ये किचन ला थोड़ा से मैनेज करे ल पड़ही। देखो, तो ए पार का होने वाला है आप मन देखा धीरे धीरे, बस लाइन में बने रहा, वीडियो में बने रहा। तो सामान ला पहली शुरू जमाए ल पड़ही, ओकर बर जेन काम हमन करने वाला हन। तो जीतू जी चल दिए हे अपन ऑफिस, गोलू भी गे हे आज कुछ काम से घर, तो उंखर आत ले उमन आही तो सरप्राइज हो जाही। अरे वाह, अइसे कही। तो करके देखत हन, पता नहीं वो काम हो पाही कि नहीं। वो अच्छा नहीं लगे, हाँ। हम लोग खुद, तो हम खुद फिर चेंज कर देंगे। हाँ, तो कोशिश करत हन, करके देखबो, अच्छा दिखही तो काम ह होही और नहीं होही तो फिर जस के तस, ठीक है। तो कोशिश करके देखे म का जाथे। तो सब सामान मन ला जमाही पहली। एती बर सब साग भाजी मन रखाए रहिथे। ये देखो, मिर्ची मसाला के डब्बा मन, सब जरूरी सामान हे मेरा। एतका कर रैक भी ह हमन ला कम पड़त हे, है ना। तो एती बर रहिथे बर्तन ह, और ये मेरा खाना रहिथे। एहू मेर पर्दा वर्दा लगाबो कुछ दिन के बाद में, धीरे धीरे सब कुछ होही, एके दरी तो कुछ नहीं हो। तुम हो, तुम हो, तुम हो। बाजवट आही, ओखर नीचे म आ जाही ओमन ह। नीचे म ही रखबो, काबर कि ओमन निकालत नहीं बनही ना, मेरा बेड रही त कहाँ बनही। देती रखबो चावल ला देती, ए बर्तन वाले ल हटा के, बर्तन वाले ल ना बेड के नीचे म रख देबो, अउ चावल वाले ल ओही में रखबो, काबर कि ओखर बर खुला जगह चाहिए ना, हेरत बनही। नहीं तो फिर ओही मेर ऊपर म दो मेर रख देबो, है ना? हाँ, काहे कि ओला रख के देखे हंव मैं, हाँ, जाली ला तो प्लास्टिक के, तो हर आँच म थोड़ा से पिघले के संभावना हे ओहा, तेखर सेती ओमे नहीं रखन। एला रख सकत हन चावल वाले ला, सब तरीका से बना के देखबो। चिंटू ल धरा दिए हन मोबाइल, तो चुप बैठे हेवे। अउ एती बर पानी होथे गरम नहाए बर। एती बर देखो 11 बजत हे। हाँ, सोए नहीं हो, सोए सोए लेटे लेटे मोबाइल देख रहे हो। तो ये वाले बेड ल ए पार लाए के कोशिश म हन हमन, है ना। तो बन जही मेर बहुत सारा जगह। वैसे देखो, ये किचन में भी बहुत बड़े जगह है, कम से कम ए साइड एक झन सो सकत है, अउ साइड दू झन। तो उधर गोलू अउ ओखर मितान सोए रहिस हे, वही मेरा। तो ए मेरा बस पंखा के बस कमी है, बाकी ना ए मेरा सब कम से कम दू आदमी के ए मेरा। तो हमर गुजर बसर चल जही एतका बड़े घर म। अउ वैसे दू तीन ठो घर हमन देख चुके हन संगवारी हो, लेकिन वो घर मन हमन ला बिल्कुल पसंद नहीं आथे। ए घर ह ना भले छोटे से है, लेकिन बहुत सुंदर है हमर घर ह भाई। पानी लोटी में है क्या? हैं? लेकिन तो चलो फिर एक एक साइड ला पकड़ के लेगबो अब हमन ह। किस लाते लेगबो नानू, नहीं उठा सका, बहुत वजन है। ये पानी वाले एला हटाओ का देखा ना। एला खोल दो का, रोशनी आही खिड़की खोले से। तावा रखा है ना, का है कि चावल निकाले में कोई प्रॉब्लम मत हो। तो चावल निकाले में प्रॉब्लम थोड़ी होही। वो साइड रख के देख ना। चावल वाले लेके नीचे रख देना ना, पता है पानी वही मेर रहेंगे। हाँ, भले थोड़ा सा छींटा पड़ जाए, कोई प्रॉब्लम नहीं है। ठीक है ना, अतका बड़े जगह काफी, काबर के अइसे में ज्यादा खराब हो जाथे ना, एमे फर्नीचर सामान भी आ जाए। रेंगे के इतना जगह काफी है, है ना, रेंगे बर। एमे ले ना दिन के हटा दे करबो गद्दा लगन, तो एदे मस्त बैठे के, सब्जी उब्जी काटे के सब काम। हाँ। छोटे करना पड़ी का पर्दा ला। लेकिन चिंटू के सामान निकाले बर ज्यादा काम आही। पर्दा लगे रही तो नहीं निकाले। अंधेरा अंधेरा दिखत है ना, कि कमरा दरवाजा बंद है, वजह से दिखत है। तो खोल के थोड़ा सा ऐसे रोशनी। ठीक है, हो गया ना। अभी गद्दा नहीं बिछाना। संगवारी हो, अभी 7 बजे अउ हमन ह खाना खाए बर बैठत हन। एती बर सब ले आए हन दे। अउ दीदी ओती बर घरियात रहिस कपड़ा, घरिया डरिस, अब बैठी हूँ मैं सब झन। जैसे गद्दा में बैठबो। ए मेर के बाजवट हटा दिए हन। अउ गद्दा लगा दिए हन। सोए रहिस नानू गद्दा नीचे में बिछा के। तो, अजी, तै का करत हस? खात खात टीवी मत देखे कर, कहिथंव त इमन हा खाए के समय मस्त फैमिली एक साथ बैठ के कम से कम बात करत करत खाना चाहिए तो अच्छा लगथे, लेकिन इमन हा तो टीवी चालू करे बिना खाई। मैं गुस्सियात को कह दिले बंद कर, बंद करना जी, सही में खाना खाए के बाद देखबो ना रक्षाबंधन पिक्चर। नानू कब के देखूं कह के मांगत रहिस पिक्चर ला। तो फिर करके हाँ। तो इतना दिन के बाद मिल ही गए पिक्चर हा। अभी थिएटर में कुछ पिक्चर लगे नहीं। और काम करना है भैया। हाँ, लइका मन नहीं देखा किथे। तो अच्छा सन पिक्चर लगही हमर लाइक त लेबे पारिवारिक पिक्चर। हम पारिवारिक पिक्चर वाले हन ना जी। साउथ के पिक्चर नहीं लगे का? लगथे ना। मोर साउथ के पिक्चर बहुत पसंद है। कल मैं पूरा देख के सो रहे हूँ साउथ के पिक्चर ला। 10 बजे खुद बाहर से इमन हा। 10 नहीं भाई, 10:30 हो गए। भारी हमला कहत हे। ए तो तय काबर नीचे में बैठे जी, तहूँ आना जी, गद्दा में बैठना जी। उबड़ खाबड़। तो ठंडा में बैठे हस तहाँ नीचे में। चिंटू के लिए मैं खाए था। का? भात ला दे यार। ऐसे हस जी। मैं देखत रहा। वाह, झुरगा आलू बने हे मसलहा। फोटो खींच दिए। तो संगवारी हो, अभी ये छोटे से डेचकी करहइया हवय। डेचकी हर छोटे हे, मतलब हमर एतका झन ला हो जाथे, लेकिन अउ एक्स्ट्रा बर नहीं होवय। तो गोलू गे हे घर ना, तो डेचकी करहइया लेके आही। अउ चम्मच ये वाले सब्जी वाले जेन हे ना, कलछुल, तेला बड़े वाले लिए हन। काबर कि ये छोटे हे ना, तो ऐसे खोवत रहिबे, त भूंजत रहिबे सब्जी ल, त हाथ म छिटकथे। तो दे चालू हो गए पिक्चर ह मोबाइल म, अब ओही म देखबो। हाँ नानू, मजा आही। तो फिर ये they start भी कर दिस खाए ला। भाजी बची हे सुबह के। भाटा मुरई। ये भाजी मस्त लगिस हे ना, और भाटा मुरई भी बहुत अच्छा लगिस हे। तो भाजी बस बचे हे रे। भइगे, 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 भइगे। तो फिर ज्यादा नहीं खावा, ज्यादा नहीं खावा। मामा, हाँ, बुआ मन इहाँ चढ़ा के ला रही हैं चार्जिंग। अब खा ले, छोटे से बॉक्स ला खाते हैं। बाय बाय।